अस्सलाम वालेकुम यार मैं दोस्तों मां तव्हांजो पंहिंजो सिंगर एंड रिकॉर्डिस्ट मुमताज़ चांडियो ऐं जीअं त अॼु मुमताज़ स्टूडियो में सिंध जो बहितरीनु सिंगर ऐं मुंहिंजो प्यारो दोस्त गुलाम फारूक चन्ना साहब ऐं जंहिंजी एल्बम जी रिकॉर्डिंग हली रही आहे मूं वटि ऐं उनजे एल्बम जो पहिरियों गीत जेको असां ठाहियो आहे ऐं जेको आहे त मां रिकॉर्ड कयो आहे उहो असां दोस्तनि सां शेयर कंदासीं। इंशाअल्लाह उहो गीत तव्हांखे बेहद पसंदि ईंदो ऐं जेको आहे त वधीक अव्हां सां भाउ फारूक ॻाल्हाईंदो, तव्हां सां हाल वाल कंदो। अस्सलाम वालेकुम यार दोस्तों, मां आहियां मुंहिंजो पंहिंजो फ़नकार फारूक चन्ना। दोस्तों जीअं त मुंहिंजे नए एल्बम जी शुरूआति शुरू थी वई आहे सो पहिरियों पहलू आहे असांजो पहिरियों गानो अॼु मां कयो आहे ऐं मुंहिंजो सुठो दोस्त आहे शाइर जेको आहे त मां हुनजो नालो हाल नथो खणा छो जो गानो हुनखे ॿुधाइण लाइ मां इहा शइ पेश कई आहे ऐं उनखां पोइ मूंखे सुठनि दोस्तनि जी तलाश आहे जेके सुठा शाइर आहिनि जंहिंजी शाइरी तमामु सुठी ऐं मुख़लिस आहे, मूंखे उन्हनि जी ज़रूरत आहे ऐं इंशाअल्लाह मां कॉन्टेक्ट नंबर पंहिंजो रखंदुसि मुमताज़ आदा जे स्टूडियो जे नाले सां बि रखंदुसि, हिन जी ID ते बि मां पंहिंजी ते बि सो जंहिंखे बि राब्तो करिणो हुजे असां हाज़िर आहियूं ऐं वधीक हिन गाने सां पेशगी आहे ऐं असांखे तव्हांजी कमेंट्स जी ऐं तव्हांजी राय जी ज़रूरत आहे। अगरि जे तमामु सुठो लॻे त असांखे बाक़ाइदा राब्तो रखिजो ऐं असां सां कॉन्टेक्ट कजो। थैंक यू। ऐं दोस्तो मां तव्हांखे इहो बि ॿुधाईंदो हलां त राति 8 बजे जेको आहे त मां पंहिंजे नंढे भाउ अली आमिर खे खणी ईंदुमि लाइव ऐं हुनजो हिकिड़ो फ्रेश जेको आहे त ट्रैक आहे गीत आहे उहो बि तव्हां दोस्तनि सां शेयर कंदासीं अॼु राति 8 बजे। ऐं हा दोस्तो बाक़ाइदा अली आमिर त तव्हां ॿुधो हूंदो, हुनजो पंहिंजो स्टूडियो बि आहे अली आमिर जे नाले सां जंहिं वटि मां पहिरियों रिकॉर्डिंग कंदो हुयुसि। अल्हम्दुलिल्लाह मां 2 खां 3 एल्बम उन वटि रिकॉर्ड कया आहिनि ऐं साईं जो भाउ आहे ऐं तमामु प्यारो सॉन्ग उन ॻायो आहे ऐं मां ॿुधो आहे, छा त मूंखे वणियो आहे पर मां तारीफ़ हाली नथो कयां, तव्हां ॿुधी तारीफ़ पाण कयो छो जो के चवंदा आहिनि त गानो ॿुधी प्लीज़ हथु खणी ताड़ी वॼायो छो जो हे गानो तव्हांखे ईअं न चवंदो त ताड़ी वॼायो ऐं बाक़ाइदा ॿुधण सां तव्हांजा हथ ऑटोमेटिक उथी वेंदा। थैंक यू। ऐं दोस्तो हाणे गानो एंजॉय कंदासीं, अचो त गॾिजी करे गानो एंजॉय कयूं। कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ, कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ, जो नहीं कहा है कभी तो समझ भी जाओ, हम भी तो है तुम्हारे दीवाने ओ दीवाने, हम भी तो है तुम्हारे दीवाने हो दीवाने। कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ, कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ, जो नहीं कहा है कभी तो समझ भी जाओ, हम भी तो है तुम्हारे दीवाने हो दीवाने, हम भी तो है तुम्हारे दीवाने हो दीवाने। हमने तुमको देखते ही दिल दिया, तुम भी सोचो तुमने हमसे क्या किया, हमने तुमको देखते ही दिल दिया,
तुम भी सोचो तुमने हमसे क्या किया, तुमने क्या किया, क्या किया। मेरा दिल न तोड़ो, कभी दिल से दिल मिलाओ, हम भी तो है तुम्हारे, दीवाने हो दीवाने, हम भी तो है तुम्हारे, दीवाने हो दीवाने। कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ, कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ। जो नहीं कहा है कभी तो समझ भी जाओ, हम भी तो है तुम्हारे, दीवाने हो दीवाने, हम भी तो है तुम्हारे, दीवाने हो दीवाने। दिल ये चाहे तेरी जुल्फे चूम लूं, सोचता हूँ और तुमसे क्या कहूँ। दिल ये चाहे तेरी जुल्फे चूम लूं, सोचता हूँ और तुमसे क्या कहूँ, तुमसे क्या कहूँ, क्या कहूँ। कोई फैसला तो गले से लगाओ, हम भी तो है तुम्हारे, दीवाने हो दीवाने, हम भी तो है तुम्हारे, दीवाने हो दीवाने। कभी तो नजर मिलाओ, कभी तो करीब आओ, कभी तो नजर मिलाओ,
वॾी महिरबानी दोस्तो जेके असांखे कमेंट्स करे रहिया आहिनि भाउ इमामुद्दीन शेख साहब थैंक यू सो मच मौला ख़ुशि रखंदो मां सभिनी दोस्तनि खे आबाद रखंदो अल्लाह साईं ऐं ढेर सारी कुझु ॾींदो इमामुद्दीन शेख साहब ऐं जेके बि दोस्त कमेंट्स करे रहिया आहिनि मां सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां शफ़ी मोहम्मद चांडियो वॾी महिरबानी भाउ थैंक यू सो मच तव्हां कमेंट्स कयो आहे असांखे ऐं सरदार असलम वॾी महिरबानी भाउ थैंक यू सो मच मौला ख़ुशि रखंदो तव्हांखे ऐं जेको आहे त असांजी नंढड़ी महिनत हूंदी आहे जेके असां खणी ईंदा आहियूं ऐं जेको आहे त सुठा सुठा फ़नकार खणी ईंदा आहियूं असां अवां दोस्तनि जी ख़िदमत में अॼु जेको आहे त मुंहिंजो सिंध जो बहितरीनु मुंहिंजो दोस्त प्यारो फारूक चन्ना जंहिं गानो तव्हांखे ॿुधायो ऐं तमामु सुठो गानो मूंखे बि तमामु घणो गानो पसंदि हुयो ऐं जेको आहे त जेके बि दोस्त असांखे कमेंट्स करे रहिया आहिनि ॾिसी रहिया आहिनि ऐं उन्हनि खे मां चवंदुमि त हिन गाने खे लाइक कयो कमेंट्स कयो ऐं जेको आहे त इनशाला वरी जेको आहे त सुठा सुठा फ़नकार मुमताज़ स्टूडियो में असां खणी ईंदासीं ऐं वॾी महिरबानी आहे भाउ सभिनी दोस्तनि जी शाइर ज़ाकिर अब्बासी बि ॾिसी रहियो आहे ऐं असां सां गॾु जेको आहे त बहितरीनु दोस्त असांजो ऐं शम्स चन्ना असांजी जेको जिगर जान आहे असां सां गॾु हूंदो आहे ऐं तमामु सुठो छोकिरो आहे VIP सो दोस्तो हाणे मां असां सभिनी दोस्तनि खां जेको आहे त इजाज़त वठंदुमि शफ़ी अशर साहब बि असांखे ॾिसी रहिया आहियो वॾी महिरबानी भाउ शफ़ी थैंक यू सो मच मौला ख़ुशि रखंदो अव्हांखे ऐं जंहिं बि दोस्तनि कमेंट्स कया आहिनि जेके मां उन्हनि जा कमेंट्स न ॾिसी सघियो आहियां ऐं जेको आहे शूट ॿियो थिया दोस्त बि करे सो मां उन्हनि दोस्तनि जा नाला न पियो ॾिसी सघां सो उन्हनि जी बि वॾी महिरबानी थैंक यू सो मच ऐं इनशाला अॼु राति जो 8 बजे असां लाइव ईंदासीं ऐं जेको मुंहिंजो भाउ आहे नंढो अली आमिर चांडियो उनजो हिकिड़ो फ्रेश ट्रैक खणी ईंदासीं जेको अवां दोस्तनि सां शेयर कंदासीं मुमताज़ स्टूडियो में सो जेको आहे त मां हाणे सभिनी दोस्तनि खां इजाज़त वठंदुमि पंहिंजो ख़्यालु रखिजो दुआनि में यादि रखिजो ओके अल्लाह हाफ़िज़